चल जल्दी, कॉलेज के पहली दिन हे, देरी झन होय। अरे! काय हे? नमस्ते भैया। कौन से रियासत से पधारे हो महाराज? महाराज, हमन चतुरगढ़ ले पधारे हन कका। ओ, तुम्हारी चतुराई तो माथे से पसीने की तरह बह रही है यार। नमस्ते भैया, हमन तो इहाँ पढ़े बर आहन भैया, कोनो राजा महाराजा नोहन हमन। अबे साले, हिंदी आती है? अबे, शक्ल देख के तो लगता नहीं है कि इनको हिंदी आती होगी। हिंदी त हमन ला आथे भैया, हिंदी त हमर राष्ट्रभाषा हे। कैसे जी? वंदे मातरम! वंदे मातरम! बकबक बंद कर और हिंदी में बात कर। हिंदी हमें बहुत अच्छे तरीके से आती है सर, और हम दोनों आप सबको हिंदी में नमस्कार करते हैं। नमस्कार। अब हमें अंदर जाने दीजिए। You bloody villagers! तुम लोग मुझे सिखाओगे हिंदी बोलना? You will teach me? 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 अबे अंग्रेजी मिट्ठू, ये विलेजर्स मन ला गारी दे के तेहा काय साबित करना चाहत हस बे? आय? साले, जेन गंवइया मन ला तेहा ब्लडी कहत हस ना, ओकरे ब्लड के जोर ले ये छत्तीसगढ़ राज बने हे। वैसे सुन, कहूँ हमर असन गंवइहा अउ छत्तीसगढ़िया मन नहीं होतिस ना, त तोर बाप के फैक्ट्री म दार चाउर पैदा करे के सांचा नहीं हे, जेन अनाज ला पैदा कर डारे। ए मिस्टर, mind your language. A sister, mind your language too. अउ तोर करा अतका माइंड हे ना, त थोकिन अपन पहिनावा ला माइंड कर। अइसे लगत हे जइसे नहानी ले निकल के सीधा कॉलेज म आ गे। अउ हाँ, बात छत्तीसगढ़ी भाषा के हे ना, त मोला लाज आवत हे तुंहर असन छत्तीसगढ़िया मन ऊपर, जेखर मन म अपन भाषा बर थोरको मान नइ हे। अरे, सब त इहाँ छत्तीसगढ़िया दिखत हव, फेर का अपन भाषा बर तुंहर मन म, तुंहर अंतस म अतका सम्मान नइ हे? हट! अउ हाँ, कहूँ तुंहर मन म अपन भाषा बर थोरको भी सम्मान होही ना, त मोर संग तहू मन किरिया खा ला। गोठियाहू, त छत्तीसगढ़ीच म गोठियाहू।